सामने विकास दासी को उपस्थित है कोलकाता सहभागी साहब ग्वाला समाज के पंचायत विकास ভাল লাগে आंधर मजे मोहिकवाला बाइडो आसिके उपस्थित हो पहुंची है आंधर जिनकी ग्वाला समाज के प्रतिष्ठा दिवस पाती रहे कोलकानी साहब बगीचा में बाइडो आसिके उपस्थित पहुंची है गीत परिवेशन करबार खातिर की गाना गाय कुसु हिरे
গোৱালা সমাজকে যে প্ৰতিষ্ঠা দিৱস পাতি ৰহে प्रतिष्ठा दिवस में जी निकी सांस्कृतिक सन्धिया राखी रहें हांदेर सांस्कृतिक सन्धिया में हांदेर जुबिन बाग दादा आसी रहे धुनिया से गीत परिवेशन करलो और एखन गीत परिवेशन करके माने समाप्त हलो और दादा के हमरा लग पाही माने आजड़ी हो है दादा एखन दादा संग अलप ए जे हांदेर राजकेर जेना हांदेर करगानी बागान के छोकरा गिला सबे लग धरेन दादा की कम लागलो हांदेर करगानी बागान आसी के प्रथमे सप्ताहके नमस्कार आरो तोদের হিয়া আসিকে বহুতে ভাল লাগলো তোদের মরম গিলা পালি আর এরকমে আরো আগে পাবো বলি কি আশা আছে আর তোদের কি কম লাগলো মক্কা তো বহুত ভালো লাগলো বাগানে ছোকরা গিলা এরকম নাই কি বিয়া পান বলি সবাইকে সবাই এরকম অনুষ্ঠানটা একটা পায় হেন বহুত দিন পিছে তো সবাইকে ভালো লাগে দাদাকে ধন্যবাদ জানালি ধন্যবাদ আরো নেক্সট টাইম লগ পাম বলি দাদাকে আমরা সবাই আমাদের অর্গানিকের ছোকরা ছোকরি जितना আমাদের লড়াগিলাই বেশি বাকি আছে ছোকরা তো ছোকরি তো নাইকাই বারু তো সবাই আরো নেক্সট টাইম লগ পাম বলি দাদাকে আশা রাখি তো দাদা ঠিক আছে আর যে আরো কোনো বলবা নাকি দাদাকে জুবিন দাগের চ্যানেল লাগে সবাই সাবস্ক্রাইব করে দিবা তোর চ্যানেলটার নাম কি মোর চ্যানেলের নাম হলো ব্লগার অষ্টম ব্লগার রস্তম के तोरा जाके फटक से एकदम सब्सक्राइब कर दिबी और ई भाई बिन वीडियो बनाइला ভাল तो याके बिन तोरा आगू बढ़ाई लिबी बोली के आशा तो गाइस मुई वीडियो माने एरकम बनाइला कोनो रोस्ट सोस नाइखे मुई एकदम नॉर्मल वीडियो गांव के जोंडा माने हमर गांवलिया ब्लॉग जोंडा होइला उताई बनाइला तो दादा रिक्वेस्ट करे चैनल के सब्सक्राइब करबो लागे तो तोरा एकदम धूमधाम से सब्सक्राइब करबा ई टाइम मोर माने सोचा है और दादाও বলছে যখন তোরা আরো সাবস্ক্রাইব মারি দিবা নাকি हां ठीक है बोली तो गाइस जिनी के अंदर ग्वाला समाज के प्रतिष्ठा दिवस पाती रहे फजीर से लेके शाम तक और रात के जी कार्यसूची रहे सांस्कृतिक सन्धिया अंदर विकास दास रहे जे गाड़ी में विकास जाते हुआ है दुनिया से सांस्कृतिक अनुष्ठान के माने सब राज के नाचालो ভাল लागलो और अंदर जुबिन बाग दादाओ आसी रहे वो फूर्ति फार्ता करालो और अंदर महिमा गोवाला बाइडो तीनों आसी रहे पूरा राज के फूर्ति फार्ता करालो और मुझे তোদেরকে ভিডিওটা বানাই দেখালি যদি ভিডিওটাকে ভালো লাগে তো চ্যানেলটাকে সাবস্ক্রাইব করবা ছোট মোটো একটা ব্লগ বানাই রহি তো ভাল লাগে গেলে চ্যানেলটাকে সাবস্ক্রাইব করবা আর লাইক শেয়ার করবা আর শেয়ার করবা আর বেশি দীঘলিয়া না করবা ফজি রইলে ঘুমও লাগে তো গাইস এটাই রয় মোর ছোট মোটো একটা ব্লগ তো ভাল লাগে তো আর লাইক শেয়ার করবা